ज्योतिर्गमया मृत्योर्मा अमृतं गमया। दया कर दान विद्या का हमें परमात्मा देना। दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना। हमारे ध्यान में मावो प्रभु आँखों में बस जाओ। अंधेरे दिल में आ करके परम ज्योति जगा देना। बहा दो ज्ञान की गंगा दिलों में प्रेम का सागर। हमें माँ बस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना। हमारा धर्म हो सेवा, हमारा कर्म हो सेवा। सदा ईमान हो सेवा, व सेवक जन बना देना। वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना। वतन पर जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना। ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै। तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। हिंदी जिसका नारा है वह भारत हमको प्यारा है। मन की भाषा प्रेम की भाषा हिंदी है हमारे देश की भाषा। आदरणीय प्रधान अध्यापक, पूज्य महत व्यक्तियों, अभिभावकों, अध्यापक अनध्यापक बंधुओं और प्रिय छात्राओं को मेरा नमस्कार। सर्वप्रथम आप सभी को हिंदी दिवस की हार्दिक शुभकामनाएं। आज 14 सितंबर यानी हिंदी दिवस है। हिंदी दिवस के पावन अवसर को मनाने के लिए हम सब उपस्थित हैं। आज का दिन हम सभी भारतवासियों या हिंदी प्रेमियों के लिए आनंद, उत्साह और अभिमान का दिन है, क्योंकि प्रतिवर्ष 14 सितंबर को हिंदी दिवस और राष्ट्रीय एकता दिवस मनाया जाता है। यह समारोह एक दिन में सीमित नहीं हुआ है, एक हफ्ते तक इस समारोह मनाया जाता है। आज इस समारोह का उद्घाटन है। आज हम सब प्रतिज्ञा करें, हिंदी के विकास और प्रचार के लिए प्रयास करें। अब मेरा कर्तव्य है सभी को स्वागत करना है। इस समारोह में अध्यक्ष के रूप में विराजते हुए हमारे स्कूल के प्रधान अध्यापक श्री बी गोपकुमार जी को मैं स्वागत करती हूँ। अगला, हमारे इस समारोह को संपन्न करने के लिए हमारी न्योता स्वीकार कर आए हुए उद्घाटक पीटीए अध्यक्ष श्री ए नौशाद जी को मैं स्वागत करते हूँ। अगला, इस समारोह में रोशनी देने के लिए आई हुई हमारे मुख्य अतिथि कोल्लम करुनागपल्ली तळव AVGHS की प्रधान अध्यापिका श्रीमती एल श्रीलेखा जी को मैं सविनय स्वागत करते हूँ। अगला, आशीर्वाद भाषण देकर इस समारोह को संपन्न करने वाली हमारे सीनियर अध्यापिका श्रीमती IB कला जी को मैं स्वागत करते हूँ। अगला, MPTA अध्यक्षा श्रीमती S सफीना जी को मैं स्वागत करती हूँ।
अगला कृतज्ञता ज्ञापन करने वाले श्रीमती आर जूडित जी को मैं स्वागत करते हूँ। अगला हिंदी मंच की आधारशिलाएं श्रीमती सजिता जी और श्रीमती ताहिरा बानू जी, अन्य अध्यापक अध्यापकों, अभिभावकों और सभी छात्राओं को इस समारोह में मैं स्वागत करती हूँ। जय हिंद, जय हिंदी। पूज्य अभिभावक, अध्यापक बंधु तथा मेरे प्रिय छात्राओं को नमस्कार। आज सितंबर 14 हिंदी दिवस। हम सब जानते हैं कि हिंदी हमारी राष्ट्रभाषा है, लेकिन हिंदी को राष्ट्रभाषा का पद कैसे प्राप्त हुआ? पूरे राज्य में कई भाषाएं बोली जाती हैं, इनमें से हिंदी को राष्ट्रभाषा का पद मिला। हिंदी की लिपि बहुत आसान है। देवनागरी लिपि में ये लिखी जाती है। दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़ आदि कई देशों में हिंदी बोली जाती है। भारत के 70% से अधिक लोग हिंदी बोल तथा लिख सकते हैं। इन सब कारणों से हिंदी को राष्ट्रभाषा का पद प्राप्त हुआ। सन 1949 सितंबर 14 को हिंदी को राष्ट्रभाषा के रूप में घोषित किया गया। इसके बाद हर साल सितंबर 14 को हम हिंदी दिवस के रूप में मनाते हैं। देश के सभी स्कूल, कॉलेज तथा सरकारी कार्यालयों में उस दिन लेखन संबंधी कई प्रतियोगिताओं का आयोजन किया जाता है। इन सब का मुख्य उद्देश्य हिंदी भाषा का प्रचार तथा प्रसार बढ़ाकर उसका विकास करना। एक प्राचीन तथा प्रसिद्ध भाषा है। पूरे भारतवासियों को एकता के सूत्र में बांधने वाली भाषा है हिंदी। हमें इसका प्रचार करना चाहिए। जय हिंद, जय हिंदी। പ്രിയമുള്ള എച്ച്.എം, ഹയർ സെക്കൻഡറിയുടെ പ്രിൻസിപ്പലിൻ്റെ ഇൻചാർജ്, GGHSലെ സീനിയർ അസിസ്റ്റന്റ്, ഹിന്ദി ക്ലബ്ബുമായി ബന്ധപ്പെട്ട് പ്രവർത്തിക്കുന്ന അധ്യാപകരെ, സ്നേഹനിധിയായ കുഞ്ഞുങ്ങളെ, സെപ്റ്റംബർ 14 ഹിന്ദി ദിനത്തോടനുബന്ധിച്ച് നമ്മുടെ സ്കൂളിലെ ഹിന്ദി ക്ലബ്ബ് ഒരു വാരാഘോഷം സംഘടിപ്പിക്കുകയാണ്. നമ്മുടെ രാഷ്ട്രഭാഷയെ അറിയുവാനും നമ്മുടെ രാഷ്ട്രഭാഷയെ പ്രോത്സാഹിപ്പിക്കുവാനും ഇത് ഉതകുന്ന തരത്തിലുള്ളതാണ്. ഇന്ത്യയിലെ കന്യാകുമാരി മുതൽ കാശ്മീർ വരെയുള്ള ജനങ്ങൾ സംസാരിക്കുന്ന ഭാഷയാണ് ഹിന്ദി. സാഹിത്യത്തിലും സിനിമയിലും തെരുവുകളിലുമൊക്കെ തന്നെ ഏത് മേഖലയിലും ഇന്ത്യ കൈകാര്യം ചെയ്യപ്പെടുന്ന വിഷയമാണ് ഹിന്ദി. ഹിന്ദി ഇന്ന് മറ്റു രാഷ്ട്രങ്ങളിലും നമുക്ക് പ്രയോജനപ്പെടുത്തുവാൻ കഴിയുന്നുണ്ട്. അറബി രാഷ്ട്രങ്ങളിൽ നമ്മളെ കൂടുതൽ സഹായിക്കുന്ന ഭാഷ ഹിന്ദിയാണ്. മറ്റു രാഷ്ട്രങ്ങളിൽ അവരവരുടെ ഭാഷയെ പ്രോത്സാഹിപ്പിക്കുന്നത് പോലെ തന്നെ നാം നമ്മുടെ രാഷ്ട്രഭാഷയും പ്രോത്സാഹിപ്പിക്കേണ്ടതാണ്. ഹിന്ദി വിരുദ്ധത വെടിഞ്ഞുകൊണ്ട് അതിനെ സ്നേഹിക്കുവാനും നമ്മുടെ രാഷ്ട്രഭാഷയായി കാണുവാനും നാം ശ്രമിക്കേണ്ടതുണ്ട്. കേരളത്തിൽ ഹിന്ദിയെ നെഞ്ചോട് ഏറ്റുവാങ്ങിയവരാണ് നമ്മളത് രണ്ടാം ഭാഷയായി തന്നെ പഠിക്കുവാനും പഠിപ്പിക്കുവാനും ശ്രദ്ധിക്കുന്ന ഒരു സംസ്ഥാനമാണ്. എല്ലാ മേഖലയിലും ഇന്ത്യയിൽ വിദ്യാഭ്യാസ, വ്യാവസായിക
സാംസ്കാരിക സാമൂഹ്യ രംഗങ്ങളിൽ ഹിന്ദി ഭാഷ അറിയുന്നത് നമ്മുടെ ജീവിതത്തിൻ്റെ മേഖലകളിൽ വിവിധ തലങ്ങളിൽ നമുക്കെത്തുന്നതിന് പ്രോത്സാഹനമായി മാറും. അത് നമുക്ക് ഉപകാരപ്രദമായിരിക്കും. ഈ ഭാഷയെ സ്നേഹിക്കുവാനും പ്രോത്സാഹിപ്പിക്കുവാനും നമുക്ക് കഴിയട്ടെ എന്ന് ഞാൻ ആശിക്കുകയാണ്. ഹിന്ദി ക്ലബിൻ്റെ പ്രവർത്തനം വളരെ മാതൃകാപരമാണ് നമ്മളെ സ്കൂളിൽ പ്രവർത്തിച്ചുകൊണ്ടിരിക്കുന്നത്. എൻ്റെ അധ്യാപകർ നമ്മളെ പൊതുവായ സ്കൂളിൻ്റെ പ്രവർത്തനങ്ങളിൽ വളരെ നല്ല ഇടപെടലാണ് നടത്തുന്നത്. മികച്ച രീതിയിലുള്ള പ്രവർത്തനങ്ങൾ നമ്മളെ സ്കൂളിൽ നടത്തുന്ന ഈ ക്ലബിൻ്റെ പ്രവർത്തകരെ ഏറെ സ്നേഹത്തോടെ ബഹുമാനത്തോടെ ആദരിക്കുകയാണ്, ആശംസകൾ അറിയിക്കുകയാണ്. ഹിന്ദി വാരാചരണത്തിൻ്റെ ഈ ദിനം സ്കൂളിൻ്റെ പൊതുപരിപാടിയായി നടത്തുന്നതിൽ നമ്മുടെ സ്കൂളിന് അഭിമാനമാണ്. ഈ പരിപാടി നിങ്ങളുടെ എല്ലാവരുടെയും ആശീർവാദത്തോടുകൂടി ഉദ്ഘാടനം ചെയ്തതായി അറിയിക്കുന്നു. നന്ദി, നമസ്കാരം. कन्याउलंगरा गर्ल्स हाई सेकेंडरी स्कूल के प्रधान अध्यापक श्री गोपू कुमार जी, मेरे प्रिय राधे टीचर, सज्जय टीचर और अध्यापक बिंदुए और मेरे प्रिय छात्र छात्राएं, आप सबको मेरा नमस्कार। आज हिंदी दिवस 14 सितंबर हिंदी दिवस के अवसर पर आप सबको मेरा हार्दिक अभिनंदन और शुभकामनाएं। हिंदी हमारे दिल की भाषा है जो कश्मीर से लेकर कन्याकुमारी और संसद से लेकर सड़कों, साहित्य से लेकर सिनेमा तक हर जगह संवाद का सबसे बड़ा पुल बनकर सामने आती है। हमें मालूम है हिंदी दिवस भारत में हर वर्ष 14 सितंबर को मनाया जाता है, क्योंकि इस 14 सितंबर 1949 में हिंदी भाषा को राजभाषा का दर्ज मिला है। हमें मालूम है हिंदी हमारी राष्ट्रभाषा है और हिंदी हमारी राजभाषा के रूप में हम इसका पालन करते हैं और हमारी संपर्क भाषा के रूप में भी हिंदी का स्थान बहुत बड़ा स्थान है। विश्व में बोली जाने वाले प्रमुख भाषाओं में से एक है हिंदी भाषा। दुनिया की 14 व्यापक भाषाओं के रूप में बोली जाने वाली भाषा है हिंदी। हमें मालूम है इस 14 सितंबर को हिंदी दिवस इसलिए मनाया जाता है क्योंकि भारत के संविधान सभा ने हिंदी को भारत की आधिकारिक भाषा का दर्ज इस दिन को दिया है। भारत में पहला हिंदी दिवस 14 सितंबर 1953 को मनाया गया है। इस दिन का मुख्य उद्देश्य क्या है? इस दिन में हिंदी भाषा का प्रचार और प्रसार बढ़ाकर उसका विकास करना है। केवल इस दिन को ही नहीं, सभी दिन हम इसका प्रचार और प्रसार करने का दायित्व हमें लेना है। दायित्व हम पर निर्भर है। तुम बच्चे हिंदी सीखें और हिंदी सिखाएं और हिंदी में बोलचाल करें और हिंदी का मान बढ़ालें। हिंदी भाषा पूरे देश की एकता के सूत्र में बांधते हैं। हमें मालूम है भारत में एक विविधता में एकता है। इस भाषा पूरे देश की एकता के सूत्र में बांधने वाली कड़ी है। विश्व की प्राचीन सामर्थ्य तथा महान भाषा होने के साथ ही भारत की राष्ट्रभाषा भी है हिंदी।
और इस दिन भारत के राष्ट्रपति द्वारा इसे हम एक पखवाड़ा के रूप में मनाया जाता है। केवल एक ही दिन को नहीं, एक हफ्ते में हम इसका पखवाड़ा का आयोजन भी होता है। इस दिन भारत के राष्ट्रपति द्वारा हिंदी संबंधित क्षेत्रों में काम करने वाले कर्मचारियों को और संस्थाओं को पुरस्कार भी दिया जाता है। और हिंदी को एक विशाल साहित्य है। कबीर, सूरदास, प्रेमचंद जैसा अनेक साहित्यकार के द्वारा संपन्न हुआ एक विशाल साहित्य भी हिंदी के लिए है। से पढ़कर इसका आस्वादन करके हमें हिंदी को बहुत प्यार करें। हिंदी पढ़ने वाले लोगों में भी एक विनम्रता और सभी गुण हम देख सकते हैं। यह एक भाषा है आशा भरी जिसका नाम है हिंदी। एक भाषा है आशा भरी जिसका नाम है हिंदी। हिंदी केवल जुबा नहीं है, देश के मादे की बिंदी है। हमारे दिल की भाषा है हिंदी। हिंदी का गौरव आज पूरी दुनिया में बढ़ रहा है। हिंदी का शौक आज दुनिया में फैल रहा है। और हिंदी सिर्फ हमारी भाषा नहीं, हमारी पहचान भी तो है। हम भारतवासियों की पहचान भी है हिंदी। और इसलिए हम हिंदी बोले, हिंदी सीखे और हिंदी सिखाएं। ബഹുമാനപ്പെട്ട എച്ച്.എം, ടീച്ചേഴ്സ്, പ്രിയപ്പെട്ട കുട്ടികളെ, ഇന്ന് സെപ്റ്റംബർ 14 നമ്മൾ ഹിന്ദി ദിനമായി ആഘോഷിക്കുന്നു. ഭാരതത്തിൽ നിരവധി ഭാഷകളുണ്ട്. എങ്കിലും നിരവധി സംസ്ഥാനങ്ങളിലെയും ഭാഷ ഹിന്ദിയാണ്. അതുകൊണ്ട് തന്നെയാണ് മഹാത്മാഗാന്ധിജി ഹിന്ദിയെ രാഷ്ട്രഭാഷയായി അംഗീകരിക്കണമെന്ന് ആവശ്യപ്പെട്ടത്. 1949 സെപ്റ്റംബർ 14 ഹിന്ദിയെ ഔദ്യോഗിക ഭാഷയായി അംഗീകരിച്ചു. നമ്മുടെ ഭാരതത്തിന്റെ ചരിത്രവും സാഹിത്യവും പൂർണ്ണമായി മനസ്സിലാക്കുന്നതിനും ഹിന്ദി അനിവാര്യമാണ്. ഭാരതത്തിന്റെ മാനവികതയും സ്നേഹവും ഐക്യവും ഊട്ടിയുറപ്പിക്കുന്നതിനും ഹിന്ദി ആവശ്യമാണ്. ഈ സെപ്റ്റംബർ 14 ഹിന്ദി ദിനം നമ്മുടെ സ്കൂളിൽ ഹിന്ദി വാര ആഘോഷമായിട്ട് ആണ് സംഘടിപ്പിക്കുന്നത്. ഇതിന് പിന്നിൽ പ്രവർത്തിക്കുന്ന എല്ലാ അധ്യാപകർക്കും പ്രിയപ്പെട്ട കുട്ടികൾക്കും അവർ നടത്തുന്ന എല്ലാ പ്രവർത്തനങ്ങൾക്കും എന്റെ ഹൃദയം നിറഞ്ഞ ആശംസകൾ. നന്ദി. എല്ലാവർക്കും നമസ്കാരം. ഇന്ന് നാം ഹിന്ദി ദിനം ആഘോഷിക്കുകയാണ്. ആദ്യമായി എല്ലാവർക്കും ഹിന്ദി ദിന ആശംസകൾ നേരുന്നു. ഇന്ന് ഭാരതമൊട്ടാകെ എല്ലാ വിദ്യാലയങ്ങളിലും സ്ഥാപനങ്ങളിലും ഹിന്ദി ദിന വാരാഘോഷം ആരംഭിക്കുകയാണ്. നമ്മുടെ സ്കൂളിലും കുട്ടികൾ ഹിന്ദി ദിനം വിവിധ പരിപാടികളോടുകൂടി ആഘോഷിക്കുകയാണ്. ഭാരതത്തിൻ്റെ ഐക്യത്തിൻ്റെയും അഖണ്ഡതയുടെയും സ്നേഹത്തിൻ്റെയും ലാംഗ്വേജാണ് ഹിന്ദി. ഈ ഹിന്ദി ദിനത്തിൽ എല്ലാ ആശംസകളും നേർന്നുകൊണ്ട് നിർത്തുന്നു. നമസ്കാരം. आदरणीय गुरुजनों और मेरे प्यारे बच्चों, सबको मेरा नमस्कार। आज हमारे स्कूल में हिंदी मंच की ओर से हिंदी पखवाड़ा समारोह का आरंभ हुआ है। इस कार्यक्रम को संपन्न किए सभी आदरणीय गुरुजनों को मेरी ओर से और हिंदी मंच की ओर से कृतज्ञता ज्ञापन करती हूँ और इस कार्यक्रम में भाग लिए सभी बच्चों को भी कृतज्ञता ज्ञापन करती हूँ. जय हिंद, जय हिंदी, धन्यवाद.